बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन व अला आलिहि त्तय्यिबीन व अस्हाबिहि त्ताहिरीन अजमाईन अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इन्नल्लज़ीना आमनू व अमिलुस्सालिहाति सयजअलु लहुमुर्रहमानु वुद्दा सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। क़ाल अल्लाहु तबारक व तआला व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमाईन। अल्लाह सुब्हानहु व तआला कलाम मुक़द्दस में इरशाद फरमायो लिहाति सयजअलु लहुमुर्रहमानु वुद्दा, बेशक जिन शख्सन ईमान आंदो ऐं सालिह अमल कयाऊं अनक़रीब रहमान उन्हनि जे लाइ मुहब्बत पैदा फरमाईंदो। मुफ़स्सिरनि सगोरनि जे महफ़िल में ॿिया तव्हां तलबा साथी जेके तशरीफ़ फरमा आहियो, इहा ॻाल्हि अर्ज़ु रखां त इन आयत मुफ़स्सिरनि सगोरनि जेके तफ़सीरनि में मक़ासिद लिखिया आहिनि, हिकिड़ो त इहो मतिलबु आहे त जिन बि ईमान आंदो सालिह अमल कयाऊं रहमान पैदा फरमाईंदो, सॼी मख़लूक़ उन्हनि सां मुहब्बत कंदी। इंसान हुजनि, जिन्न हुजनि, मलाइका हुजनि, ॿी जेका बि मख़लूक़ आहे, हैवानात, नबातात, जमाइनात जो ज़र्रो ज़र्रो हर शइ उन्हनि सां अल्लाह करीम इहो ऐलान फरमाईंदो आहे। मलाइकनि सगोरनि जे तरफ़ां इहो रब करीम ऐलान कराईंदो आहे, को बि बानू अल्लाह करीम सां मुहब्बत करे थो, इबादत करे थो, त रब करीम जॾहिं उन सां मुहब्बत कंदो आहे त मलाइकनि जे थ्रू उन जो ऐलान कराईंदो आहे त ऐं दुनिया वारे जे करे सॼी मख़लूक़ इन सां मुहब्बत करे। अल्लाह जे वलीयनि सां असांजी मुहब्बत जेका हूंदी आहे उन रब करीम जे तरफ़ां इन ऐलान जो नतीजो हूंदी आहे। ॿियो मक़सदु जेको मुफ़स्सिरनि सगोरनि त जिन ईमान आंदो सालिह अमल कयाऊं पैदा फरमाईंदो आहे। सालिह अमल करणु जॾहिं मोमिन बानू लॻंदो आहे त अल्लाह तबारक व तआला पंहिंजी मुहब्बत उन जे दिलनि में पैदा फरमाए छॾींदो आहे। जंहिंखे इश्क़ चऊं असां, इहो दिली लॻाव अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात सां थी वञे। दुनिया जी कंहिं बि ॻाल्हि जे तरफ़ इल्म अजाई सजाई, कंहिं दुनिया जी कंहिं ॻाल्हि में ग़फ़लत में को माण्हू फासी वञे, किथे को मशगूल थी वञे, ईमान आणींदड़ सालिह उहो फज़ूल कंहिं शइ सां मुहब्बत कोन कंदो, पर उहो अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात सां मुहब्बत कंदो ऐं उन शइ सां मुहब्बत कंदो जेका अल्लाह करीम जे शौक़ मिली वञे त इहा रब करीम जी ज़ात बाबरकात जे तरफ़ां महिरबानी सम्झूं। बाने जो को हाल कोन्हे को, तंहिंजे करे बाने खे घुरिजे त हर वक़्तु अल्लाह करीम जी बारगाह में इल्तिजाऊं अर्ज़ मारूज़ कंदो, रब करीम जी ज़ात बाबरकात खां उन ज़ात जी मुहब्बत घुरंदो रहे। हज़रत सैयदना अब्दुल्लाह इब्न उमर रज़ी अल्लाह तआला अन्हुमा उन्हीअ खे कंहिं सहाबी सगोरे ॾिठो जंहिं उन जे भर में निमाज़ पढ़ी त सैयदना अब्दुल्लाह इब्न उमर रज़ी अल्लाह तआला अन्हुमा सजदे में ही अल्फाज़ अर्ज़ करे रहियो हुयो त ऐं अल्लाह समूरी मख़लूक़ जी मुहब्बत खां वधीक मुंहिंजी दिलि में पंहिंजी मुहब्बत बनाए छॾ। पूरी काइनात में कंहिं शइ खां मां डिॼां
उन्हनि सभिनी खां वधीक ख़ौफ़ मुंहिंजी दिलि में तुंहिंजी ज़ात जो हुजे। इहे सवाल हज़रत अब्दुल्लाह बिन उमर रज़ी अल्लाह ताला अन्हुमा रब करीम जी बारगाह में करे रहियो हुयो त अल्लाह करीम जी मुहब्बत, अल्लाह जे वलियनि जो ख़ासि तरह सां मां पंहिंजे मक़सद वारी ॻाल्हि ते अचां। हज़रत रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु उहो हिन ख़ान वादे में उहा अज़ीमुल मर्तबत शख़्सियत हुई जंहिं तसव्वुफ़ वारे हिन तौर तरीक़े जी जेका बाक़ाइदा मुनज़्ज़म तरीक़े सां जमायत वारे हिन ई अंदाज़ में जेका ख़िदमत कई दीन जी ऐं क़ादरी सिलसिले जो ज़िक्र जेको हज़रत रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु सैर सफ़र करे झर झंग में पहुचायो, थरनि बरनि में अॼु ताईं जेकॾहिं असुर जे टाइम ते थर जे भिटुनि वारनि उन्हनि ॻोठनि मां जेकॾहिं ला इलाहा इल्लल्लाह जूं ज़िक्र जूं लोलियूं ॿुधण में अचनि त यकीनन सम्झी वञिजे थो त इहा हज़रत रोज़े धणीअ जे सफ़रनि जी बरकत आहे। अगरचे हिन ख़ानदान में ईअं न सम्झो त हज़रत रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु ही उहा पहिरीं शख़्सियत हुयो जंहिं इन इहे सिलसिले खे आम कयो आहे, पर न, ही त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वआलिहि वसल्लम जो ख़ानदान आहे, हुसैनी सादात आहिनि। हज़रत रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु जो वालिद मुहतरम सैयद मोहम्मद बक़ा शहीद रहमतुल्लाह ताला अलैहि उहो बि ज़बरदस्त आलिम हुयो, ज़बरदस्त कामिल अल्लाह जो वली हुयो, तसव्वुफ़ जो साहिब हुयो ऐं हिकिड़ी कमाल जी शख़्सियत हुयो। पर हिन जमायत जो बाक़ाइदा मुनज़्ज़म तरीक़े सां सम्झो त बुनियाद उहो हज़रत रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु जे इन जी ज़िंदगी मुबारक सां वजूद में आयो आहे ऐं उनखां बाद में पाण पंहिंजे ज़माने में इहा ख़िदमत कंदा रहिया दीन जी, इल्म जी। मूंखां अॻु में साईं अब्दुल सुभान तव्हांखे जीअं ॿुधाए आयो त हिकिड़ो इल्म जो, तसव्वुफ़ जो, हिन रूहानियत जो हिकिड़ो अज़ीम मर्कज़ रहियो आहे। हज़रत रोज़े धणीअ खां बाद में पीर साईं सैयद सिबग़तुल्लाह शाह अव्वल, पीर साईं तजर धणी बादशाह क़द्दसल्लाहु ताला सिर्रहुल अक़दस पाण हिकिड़ा ज़बरदस्त आलिम हुजण सां गॾोगॾु हज़रत पीर साईं तजर धणी बादशाह खे हज़रत रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु जिन पाण पढ़ाईंदा हुया, सैरनि सफ़रनि में गॾु वठी वेंदा हुया। मलफूज़ात शरीफ़ मां मालूम थिए थो जीअं कंहिं तानू हयो हुयो कंहिं मीर साहिब हज़रत रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु खे ईअं मिड़ी ॻाल्हि कई, हुन त पंहिंजे हिसाब सां ॻाल्हि कई, पर हज़रत रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु जिन उनखे क़तई तरह सां सही कोन सम्झो। पाण जॾहिं उन ॻाल्हि कई त क़िबला हिन साहिबज़ादे खे पाण सां गॾु खयो अथव सफ़रनि में, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे, जमायत सां ॼाण सुञाण थी वेंदी, ॿिया माण्हू जेके मिलनि था उन्हनि सां सुठी ॻाल्हि आहे जो सफ़र में साहिबज़ादे खे गॾु खयो अथव। हज़रत रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु जिन इन ॻाल्हि ॿुधण सां जलाल में अची विया। फ़रमायूं त असां साहिबज़ादे खे इन जे लाइ क़तई कोन खयो आहे त जीअं माण्हुनि सां मेल जोल हिन जी थिए या ॼाण सुञाण थिए, असां हिन खे सफ़र में पाण सां गॾु इन जे करे खयो आहे त हिन खे रसूलुल्लाह जूं सुन्नतूं मालूम थियनि। साहिबज़ादे खे सफ़र में गॾु इन जे लाइ खयो अथऊं। हज़रत पीर साईं तजर धणी बादशाह ज़बरदस्त आलिम हुया, उहो इल्म फैज़ उहो संदन मलफूज़ात मां, मकतूबात मां उहो तव्हां मालूम करे सघो था। तंहिंजे करे हमेशह असां हिन जाइ ते इहा गुज़ारिश कंदा रहंदा आहियूं त ख़ासि तरह सां तव्हां जेके हिन जाइ तां पंहिंजो इहो रूहानी जेका इल्मी हर तरह जी उञ जेका उझायो था, हज़रत रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु जे हिन इहे बारगाह में जेको बि तव्हांखे फैज़ मिले थो त असां तव्हांजे मथां ज़रूरी आहे त उन्हनि शख़्सियतुनि जी ज़िंदगीअ खे पढ़ूं ऐं अॼोके हिन पुरफ़ितन दौर में जॾहिं अजाया सजाया माण्हू जेके आहिनि से थोरी घणी ॻाल्हि खे वठी करे फुज़ूल इन्हनि अज़ीमुल मर्तबत शख़्सियतुनि ते जेकॾहिं ताना हणंदा आहिनि त घटि में घटि असांखे एतिरी ज़रूरु ॼाण हुजे जो हिकिड़ो ख़ुदा कारण हक़ ऐं इंसाफ़ वारी जेका ॻाल्हि आहे उहा दुनिया जे अॻियां असां करे सघूं। त हीअ जाइ
उहा आम जाइ कान्हे का जिते बिदअतूं बुरायूं या बेहयायूं हूंदियूं आहिनि या जेको घणो आम तरह सां मुरवज तरीक़ा जेके दुनिया में हलंदा आहिनि, हीअ जाइ उहा जाइ कान्हे का, पर हीअ उहा पाकीज़ा सरज़मीन आहे जितां हज़ारनि जे तादाद में आलिम हाफ़िज़ क़ारी साहिब फ़ारिग़ थींदा रहंदा आहिनि। उहे परे परे वञी करे अॼु बि क़ाल अल्लाह व क़ाल रसूल जा दर्स पढ़ाए रहिया आहिनि। इहो ज़रूरी आहे त असां हिन जाइ जो क़दुरु कयूं ऐं इन्हनि जी बुज़ुर्गनि जी ज़िंदगी पढ़ूं परखियूं ऐं ॿाहिरि वञी करे दुनिया खे ॿुधायूं त हिन जाइ ते कीअं इल्म ऐं फैज़ जा दरिया वही रहिया आहिनि। हज़रत पीर साईं तजर धणी बादशाह रज़ी अल्लाह ताला अन्हु जो साहिबज़ादो हज़रत पीर साईं जंहिंजे विसाल मुबारक जे अॼोके हिन ॾींहं ते असां तव्हां संदुनि पाकीज़ा शख़्सियत खे, अज़ीमुल मर्तबत शख़्सियत खे अज़मत जो सलाम पेश करण जे लाइ जो असां गॾु थिया आहियूं। अॼोकी तारीख़ जमादिल अवल जी 11वीं तारीख़ हज़रत पीर साईं सैयद अली गोहर शाह अव्वल बंगुले धणी, जमायत बंगुले धणी इन जे करे सॾींदी आहे जो जीअं साईं तव्हांखे ॿुधायो त हज़रत पीर साईं असगर साईं जी शख़्सियत उहा आहे जंहिं बुनियाद रखियो हिन दरगाह जो, मौजूदह दरगाह जो मुअसिस अव्वल बानी जेको आहे सो हज़रत पीर साईं अली गोहर शाह अव्वल बंगुले धणी आहे। हज़रत रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु जिन ऐं हज़रत पीर साईं तजर धणी बादशाह जिन उहे जेके रहीम ॾिनो कल्होड़ो उन ॻोठ में जेका असुल दरगाह हुई उते संदन विसाल थियो, मज़ारूं मुबारक बि उते ई हुयूं। पर हज़रत पीर साईं बंगुले धणीअ जे ज़माने में जॾहिं उते दरिया पाइणु शुरू कयो त हज़रत बंगुले धणी बादशाह इहो फ़ैसिलो कयो त हिन जाइ तां वञी करे ॿी जाइ ते रहाइश इख़्तियार कजे। ऐं इहो फ़ैसिलो जीअं साईं ॿुधायो त वाक़ई फ़ैसिलो को मामूली फ़ैसिलो कोन हुयो। दरगाह त ईअं कोन्हे को असां तव्हां वांगुरु जेकॾहिं हुजे मिड़ई घर छॾियो वरी ॿिए घर अची करे आबाद थियो माण्हू, पर पूरी हिकिड़ी दरगाह हिकिड़ो सॼो निज़ाम उन खे हिकु जाइ तां मुंतक़िल करे ॿी जाइ ते रखणु इहा का मामूली ॻाल्हि कान हुई। पर हज़रत पीर साईं बंगुले धणी बादशाह इहो निहायत ई मुनज़्ज़म ऐं अहसन तरीक़े सां इहो कमु सरअंजाम ॾिनो ऐं पंहिंजी ज़िंदगीअ में को बि का शख़्सियत हिकिड़ो अहम तरीन कमु करे वञे, इहा तमामु वॾी ॻाल्हि आहे। हज़रत पीर साईं बंगुले धणी बादशाह न फ़क़ति हिन जाइ ते हज़रत रोज़े धणी ऐं हज़रत पीर साईं तजर धणी जूं मज़ारूं मुबारक खोलराए करे उहे जेके संदूकूं हुयूं उहे बि उतां ई कढराए करे केतिरनि सालनि खां बाद में हिन जाइ ते अची करे रखरायूं। ऐं सुभान अल्लाह मुबारक हुजे उन्हनि शख़्सियतुनि खे जिन केतिरनि सालनि खां बाद में वरी हज़रत रोज़े धणी ऐं पीर साईं तजर धणी बादशाह जी जो इहा मज़ार मुबारक खुली हूंदी ऐं जमायत वरी उन महफ़िल में मौजूदु हूंदी। त हज़रत पीर साईं असगर साईं बंगुले धणी बादशाह उन हिन दरबार शरीफ़ खे आबाद कयो ऐं बंगलो शरीफ़ तामीर कयो जिते महिमान आलिम बुज़ुर्ग मशाइख़ परे परे खां अची करे इन जाइ ते इहो फैज़ हासिल कंदा हुआ ऐं महफ़िलूं मुनाक़िद थींदियूं हुयूं। हीअ इल्मी ऐं हिकिड़ो अदबी हमेशह महफ़िलुनि वारो इहो तसलसल रहियो आहे। हज़रत पीर साईं बंगुले धणी बादशाह जिन त फ़ारसी अदब सां बि ज़बरदस्त चाह हुयो। जॾहिं पाण नंढड़ा हुया अञा त पीर साईं तजर धणी बादशाह जिन पाण ई पंहिंजे साहिबज़ादे खे फ़ारसी ज़बान लुग़त जेका बि आहे फ़ारसी अदब जेको आहे उहो पाण सेखारींदा सम्झाईंदा हुया। उन वक़्त में ॿिया वॾा वॾा बुज़ुर्ग जेके बि हुया हज़रत रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु जा ख़लीफ़ा हज़रत मियां नबी बख़्श लिगारी जेको पाण बि ज़बरदस्त शाइर हुयो, फ़क़ीर अब्दुल्ला कात्यार जंहिंजे लाइ चयो वियो आहे त जेकॾहिं उहो ॿाहिरि हुजे हा त सिज वांगुरु चमके हा, पर हज़रत रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु जी हिन दरबार जे अदब एहतराम जे करे इहो बुज़ुर्ग ख़ामोश आहे।
उहो कमाल जो साहिब बि उहो बि उन वक़्त में मौजूदु हुयो। इन्हनि सभिनी खां इल्म ऐं फैज़ में उते गॾु रही करे हज़रत असगर साईं बंगले धणी बादशाह जी जेका तालीम तरबियत हज़रत पीर साईं रोज़े धणीअ खां वठी करे रही आहे, पाण ज़बरदस्त कमाल जा, ख़ासि तरह सां सिंधी जेका काफ़ी राग आहे सिंधीअ जो, इन ये सिंधीअ जे काफ़ी राग में मुख़्तलिफ़ सिन्फ़ूं जीअं थींदियूं आहिनि, पर जेको काफ़ी राग आहे सिंधी ज़बान जो, उहो जेकॾहिं हिन वक़्तु असांजे सिंध में जेकॾहिं वधि में वधि जेकॾहिं उहो आहे मौजूदु, अगरचे ॿियनि खोड़सारनि जीअं बेदिल साईं ॿुधायो त उहो बि शाइर हुयो, कादिर बख़्श बेदिल उन बि शाइरी कई आहे, काफ़ी जी शाइरी कई आहे। हज़रत भिटाई घोट शाह अब्दुल लतीफ़ रहमतुल्लाह ताला अलैहि उन बैत ऐं वाई ज़रूरु चई आहे, ऐं शाह इनायत वग़ैरह ॿिया उन्हनि वायूं चयूं आहिनि, पर काफ़ी शाइरी जेका आहे असां वटि बाद में जेका सिंधी उहा उन में हज़रत सचल साईं रहमतुल्लाह ताला अलैहि उन जो घणो आहे हिकिड़ो शेर काफ़ीअ में, ऐं उन खां बाद में हज़रत पीर साईं बंगले धणी बादशाह जो वधि में वधि शेर जेको सिंधी काफ़ी राग में जेको आहे सो हज़रत असगर साईं जो वधीक आहे। पर वाक़ई बि त इहा दर्द जी दाह कंहिंखे ॾिजे त जिते अॼु असांजा सिंधी जेके आहिनि उन्हनि ते मुशाइरा थियनि। ठीकु आहे, शख़्सियत जेकॾहिं कंहिंजी तव्हांखे नथी वणे, ऐं हमेशह इहा बेअख्याईअ वारी मां वाज़े करे छॾियां त इहा रही आहे। अॼुकल्ह मुशाइरनि में छो नथो हज़रत असगर साईं जो कलाम बि उन ई अंदाज़ सां छो नथो पेश कयो वञे, उन ते छो नथो कमु कयो वञे, जीअं लतीफ़ियात ते कमु थियो आहे, तमामु सुठो सुठो कमु थियो आहे, असांखे उन सां का इख़्तिलाफ़ी ॻाल्हि कान्हे का, पर जेके हिन दरगाह शरीफ़ सां वाबिस्ता आहिनि, जेकॾहिं सिंधीअ जो बैत आहे, ॿिया जेके बि सिटाव जूं जेके बि सिन्फ़ूं आहिनि, उन में जेकॾहिं ॿियनि कमु कयो आहे उन्हनि खे ॻायो वञे थो त जेको क़ासिम नबी बख़्श लिगारी या वरी हिन जमायत मां जेको क़ासिम जे नाले सां शाइरी जेका आहे उहो बि त चङो भलो ज़ख़ीरो आहे। ऐं एतिरो मां चवां त हज़रत भिटाई घोट रहमतुल्लाह ताला अलैहि वांगुरु ज़ख़ीम किताब उहो बि हिकिड़ो छपियल आहे, उन ते अॼु ताईं छो न कमु थियो आहे। असगर साईं जो सिंधी हिन राग में काफ़ीअ जो जेको कमु आहे उहो अॼुकल्ह ताईं मुशाइरे में किथे बि उनखे उहो मक़ाम छो न ॾिनो वियो आहे, उन ते छो न कमु थियो आहे। इहा ॻाल्हि सोचण जी आहे ऐं ॾुख वारी ॻाल्हि आहे। बहरहाल मां सम्झां थो त हीअ शायदि जीअं साईं ॻाल्हि कई त हिकिड़ो त लिल्लाहियत वारो तरीक़ो आहे हिते, ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त हिन दरबार जो जेको असां वटि घणो माहौल जेको आहे सो ईअं दुनियादारीअ सां राग रंग ऐं वॾियूं अजीब ग़रीब ख़राफ़ात हुजनि, शतहियात जूं ॻाल्हियूं हुजनि, उन्हनि खे सुठी मोट ॾिनी वेंदी आहे, पर जंहिंमें अदब इख़लास हुजे, हया हुजे, जंहिंमें तसव्वुफ़ वारो उहो असुलु रंग समायल हुजे, जेको शरीयत सां गॾु हुजे, उनखे असां वटि घटि उन जे नज़र सां ॾिठो वेंदो आहे। हज़रत असगर साईं जो कलाम तव्हां ॾिसंदव हैरानगी थींदी। इहो एॾो त अहम तरीन आहे, पाण छो काफ़ीअ में हूंदो ई आहे सोज़, दर्द ऐं फ़िराक़ में काफ़ी चई वेंदी आहे। हज़रत असगर साईं जो जेको शेर जी जेका परवाज़ आहे उहा हैरत अंगेज़ आहे। हिकु हिकु सिट तव्हां पढ़ंदव त उन में केॾो समुंड माना जो छायल समायल आहे। पाण फरमाईंदा आहिनि, जीअं मशहूरु काफ़ियूं आहिनि तव्हां ॿुधंदा रहंदा आहियो, जमायत ॻाईंदी आहे, या भरचूंडी शरीफ़ वारा बुज़ुर्ग उहे उन्हनि में बि जमायत में इहो राग घणो करे ॻायो वेंदो आहे। अब्दुल्ला फ़क़ीर जूं काफ़ियूं हुजनि, या सचल साईं जी मूं ॻाल्हि कई त पहिरें नंबर ते उहा आहे डॉक्टर नबी बख़्श रहमतुल्लाह अलैहि लिखियो आहे त अगरचे उन जो सचल साईं जो कलाम काफ़ीअ में वधीक आहे, पर फ़र्क़ु इहो आहे त हज़रत सचल साईं रहमतुल्लाह ताला अलैहि जी ज़िंदगी मुबारक 90 साल हुई, त इन ज़िंदगीअ ताईं हुन काफ़ी ठाही पे त ज़ाहिर आहे उन जो एतिरो मिक़दार थियो। ऐं हज़रत असगर साईं 32 सालनि जी फूह जवानीअ में विसाल फ़रमायो आहे।
इन जे बावजूद बि एतिरो 600 जे क़रीब हज़रत असगर साईं जूं काफ़ियूं जेके आहिनि उहे मौजूदु आहिनि, पर यकीन ॼाणियो त हिकु हिकु जुमिलो, हिकु हिकु सिट असगर साईं जे जेका कलाम में आहे। तूफ़ान नूह जो वियो सुकी, अखड़ियूं झिमण खां न झलियूं। नूह अलैहिस्सलाम जो तूफ़ान आयो, जंहिं आसमान ताईं हिन उफ़ुक़ जा किनारा इहे समूरा पाणीअ सां भरे छॾिया हुया, पर उहो बि आख़िरकार सुकी वियो। पर अखड़ियूं जेके रोई करे महबूब जी यादि में, उहे सुकण जो नालो ई नथियूं वठनि। तूफ़ान नूह जो वियो सुकी, अखड़ियूं झिमण खां न झलियूं। पले पायूं ऐं पूरड़ा नेणे वहाया थी नयूं। हिन पलव में दामन में दर्द पूर उहे खणी करे अॼु ताईं बि मां नेणनि मां उहे नयूं वहाए रही आहियां। ऐं नयूं तव्हांखे इन थर वारनि खे ख़बर हूंदी, जेका नई जेका इन्हनि में भिटुनि जे हेठि जेका नई वही करे हलंदी आहे। हज़रत असगर साईं महबूब जे इश्क़ ऐं फ़िराक़ में इहा ॻाल्हि कनि था त नेणे वहाया थी नयूं। एतिरो त आब अखियुनि मां हले थो जो उन्हनि भिटुनि जूं जेके तरायूं आहिनि, ॼण त उहे उन जे पाणीअ सां वही हलनि। हज़रत असगर साईं रहमतुल्लाह ताला अलैह तमामु कमाल जो शाइर हुयो ऐं उन जी तख़य्युलाती जेका परवाज़ आहे उहा तमामु बुलंद ऐं बाला आहे। अल्लाह करीम उन महबूब मुर्शिद करीम जी रूहानी नज़र हर वक़्तु असां सां शामिल हाल रखे। हज़रत असगर साईं जिन जॾहिं बि का ॻाल्हि थींदी हुई, को ॾुखियो टाइम ईंदो हुयो, का बि परेशानी थींदी हुई, पाण लिखियो अथनि। संदन इल्म जेकॾहिं पढ़णु सम्झणु हुजे त ख़ज़ानतुल मारिफ़त जो जेको मुक़दमो पाण लिखियो अथनि, उन मां संदन इल्म जी ॻाल्हि उहा सम्झी सघिजे थी। पाण फ़रमाइनि था त जॾहिं बि मूंखे को ॾुखियाई का परेशानी थींदी हुई त मां पंहिंजे वालिद मुहतरम हज़रत पीर साईं तजर धणी बादशाह जी ख़िदमत में वञी करे मज़ार मुबारक वटि वञी करे वेहंदो हुयुसि त उतां ई मदद थींदी हुई, महिरबानी थींदी हुई, उहो मसइलो फ़ौरन हल थी वेंदो हुयो। अल्लाह ताला शल बसि हाणे टाइम थोरो आहे। हा साईं, काफ़ियूं असगर साईं जूं मां मुख़्तलिफ़ टाइमनि ते ॿुधाईंदो रहंदो आहियां। हाणे टाइम जी क़िलत आहे ऐं आख़िर में मां नचे पई जा टाइम थी वियो न साईं।